अस्सलाम वालेकुम। मैं हूं अख्तर अब्बासी और आप देख रहे हैं वर्ल्ड स्पोर्ट्स। वर्ल्ड कप 2023 के शेड्यूल में एक बार फिर तब्दीलियां हो रही हैं, जिसकी बड़ी वजह एक तो सिक्योरिटी के मामलात हैं, जिसकी वजह से पाकिस्तान और भारत के मैच की तारीख चेंज की जा रही है। इसके साथ साथ वो टीमें जिनका 6 दिन से ज़्यादा वक्फा था दो मैचों के दरमियान, उनका वक्फा भी कम किया जा रहा है, जिसकी वजह से शेड्यूल में बहुत बड़ी तब्दीली आ रही है। ये दावा किया गया है भारतीय मीडिया की जानिब से। और वर्ल्ड कप 2023 में के शेड्यूल में तब्दीलियों का आज ऐलान मुतवक्के है। इसके ऊपर बात करेंगे, जबकि पाकिस्तान के डोमेस्टिक निज़ाम में एक बार फिर बड़ी तब्दीली आ रही है। वो चीज़ हो रही है जो कि इससे पहले तारीख में पहले कभी नहीं हुई है। ये तमाम मौज़ूआत इस रिपोर्ट का हिस्सा हैं और वर्ल्ड कप 2023 के शेड्यूल को लेकर हम पहले इस रिपोर्ट का आगाज़ करते हैं, जिसके लिए पहले तो शायकीन क्रिकेट ने बेसब्री से इंतज़ार किया कि वर्ल्ड कप 2023 का शेड्यूल सामने आ जाए, और आ भी गया जब वर्ल्ड कप 2023 शुरू होने से सिर्फ 4 माह पहले अल्लाह अल्लाह करके आया। हालांकि ऐसा पहले कभी नहीं हुआ। कम से कम 1 साल का वक्त होता है और आईसीसी वर्ल्ड कप का शेड्यूल जारी कर देता है, लेकिन 2023 में ऐसा नहीं देखने में आया था। और अब जब शेड्यूल सामने आ चुका है तो उसके ऊपर एतराज़ात ही एतराज़ात हैं। बाज़ टीमों को ये एतराज़ है कि उनके दरमियान जो वक्फ़ा था, उनके 2 मैचेस के दरमियान 6-6 दिन का वक्फ़ा है, जो कि बहुत ज़्यादा है। 4 से 5 दिन का वक्फ़ा इनफ है। तो ये एतराज़ भी बहुत सारी टीमों ने उठाया है। और इसके साथ साथ पाकिस्तान और भारत का मैच, जिस पर पाकिस्तान ने पहले ही एतराज़ उठाया था कि अहमदाबाद में ये मैच ना कराया जाए, लेकिन भारत ने बाज़िद होकर यहाँ पर मैच कराया ताकि यहाँ पर जो ज़्यादा तमाशाई आ सकेंगे। 1 लाख से ज़्यादा तमाशाइयों के बैक वक्त बैठने की गुंजाइश मौजूद है। लेकिन अब इस हवाले से भी, चूँकि गुजरात में हिंदू त्यौहार नवरात्रि होना है, जिसकी वजह से अब पाकिस्तान और भारत का जो मैच है उसको भी रीशेड्यूल किया जा रहा है। और भारतीय मीडिया के मुताबिक अब ये मैच 15 अक्टूबर के बजाय 14 अक्टूबर को होगा, जबकि इसके अलावा जो 14 अक्टूबर को मैच था ऑलरेडी डबल हेडर मैच थे, यानी 14 अक्टूबर को पहले ही 2 मैचेस शेड्यूल थे। इंग्लैंड का मैच था अफ़गानिस्तान के साथ, न्यूजीलैंड का था बांग्लादेश के साथ, तो जिसकी वजह से तीसरा मैच हो जाता तो एक दिन के अंदर 3 मैचेस होना बहुत ज़्यादा नामुमकिन था। जिसकी वजह से अब इंग्लैंड का और अफ़गानिस्तान का जो मैच है उसको रीशेड्यूल किया जा रहा है। अब वो 14 के बजाय 15 अक्टूबर को खेला जाएगा। ये सूरत हाल बनी है शेड्यूल के हवाले से। इसके अलावा जिन टीमों के मैचेस में दरमियान में 6 दिन का वक्फ़ा है, उसको भी कम करने के लिए अब नया शेड्यूल जारी होगा। इसके हवाले से भारतीय बोर्ड के सेक्रेटरी जय शाह ने वाज़ेह तौर पर कहा है कि किसी भी टीम का वेन्यू, यानी मैच का वेन्यू चेंज नहीं किया जा रहा, अलबत्ता तारीखें चेंज की जा रही हैं। और उसके हवाले से काम जारी है पीसीबी बीसीसीआई की वर्किंग कमेटी का और आईसीसी का, जिसके बाद मुतवक्के है कि आज किसी भी वक्त इसका जो शेड्यूल है उसमें तब्दीली के बाद नया शेड्यूल जारी किया जाएगा। और ये मेरे ख्याल में बहुत ही ज़्यादा मायूस कुन सूरत हाल है। इस तरह तो गली मोहल्ले की क्रिकेट होती है। आईसीसी के इवेंट में इतनी बेज़ाब्तियाँ हो रही हैं जिसकी इससे पहले कभी मिसाल नहीं मिलती। और उम्मीद है कि अगर इस तरह सिर्फ एक क्रिकेट बोर्ड के सहारे पर आप चलेंगे, एक बोर्ड की मनमानी मानेंगे, तो फिर इस तरह की सूरत हाल का आपको सामना करना पड़ेगा। और आईसीसी को भी चाहिए कि इसके हवाले से ज़रा सख्त मौके इख्तियार करे कि एक बार आप वर्किंग कर लें। इतना ज़्यादा टाइम लगाने के बाद भी पहले तो ये कहा जा रहा था कि जी पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जो है उसकी वजह से मामला ख़राब हो रहे हैं, उनकी वजह से शेड्यूल का ऐलान नहीं हो पा रहा, क्योंकि पाकिस्तान को बहुत सारे वेन्यूज़ पर मसला था, पाकिस्तान के वहाँ जाने ना जाने का मसला था। लेकिन अब तो ऐसी कोई सूरत हाल नहीं है। तो उसके बावजूद अगर मसले आ रहे हैं तो इसका फिर वाज़ेह मतलब है कि कोताही कहीं और है और उसका तदारुक करना है आईसीसी ने और मीडिया ने। तो ये तो है कि अपडेट देखना ही है कि जैसे ही कोई शेड्यूल चेंज होता है, आज अपडेट आती है तो वो आपके साथ तो लाजमी शेयर करेंगे। लेकिन अब दूसरी अहम बात यह है कि पाकिस्तान का डोमेस्टिक निज़ाम एक बार फिर तब्दीली के दहाने पर खड़ा है। नए चेयरमैन आ गए हैं। इससे पहले एहसान मानी और रमीज़ राजा ने अपनी मर्ज़ी का निज़ाम लाया, बेशक इमरान खान के कहने पर लाया जो कि उस वक्त के प्राइम मिनिस्टर थे। बाद में नजम सेठी है, उन्होंने आते ही डिपार्टमेंटल जो क्रिकेट है उसको बहाल करने की कोशिश की, लेकिन उसमें नाकाम रहे। अब जो सूरत हाल है ज़का अशरफ के लिए बहुत बड़ी चैलेंजिंग है, क्योंकि बहुत सारे डिपार्टमेंट ने ऑलरेडी अपनी टीमें बिल्कुल ख़त्म कर दी हैं। उनको नए सिरे से बहाल करना यकीनन बहुत बड़ा चैलेंज होगा। इसके हवाले से इतलात ये आ रही हैं कि अब ऐसा होगा कि रीजन्स की क्रिकेट और जो डिपार्टमेंटल क्रिकेट है इसको बिल्कुल अलग अलग कर दिया जाएगा,
تاکہ اس سے جو ریجن کرکٹ ہے وہ خراب نہ ہو. اور ریجن کے اعتبار سے بھی کرکٹ کمیٹی میں تحفظات ہیں, کسی کا اتفاق نہیں ہے اس بات پر. محمد حفیظ کے مطابق 6 ریجن ہونے چاہیے, مصباح الحق کہتے ہیں 8 ریجن ہونے چاہیے, راشد لطیف کہتے ہیں 16 ریجنز ہونے چاہیے, اور سیالکوٹ ریجن کو لازمی طور پر قائد اعظم ٹرافی کا حصہ بنانا چاہیے. تو یہ معاملات ایسے ہیں جن پر فی الحال جو کوئی اتفاق رائے نہیں ہو سکا. البتہ جس بات پر اتفاق رائے ہوتا ہوا دکھائی دے رہا ہے وہ صرف یہی ہے کہ ڈپارٹمنٹل کرکٹ کو اور جو ریجن کی کرکٹ ہے ان کو بالکل الگ الگ کیا جائے. اس پر اتفاق ہے, لیکن گیند سے لے کر, کیونکہ کوئی کوکا برا گیند یوز کرنے کا کہہ رہا ہے, کوئی ڈیوک گیند یوز کرنے کا کہہ رہا ہے, تو اوورال کسی بات پر اتفاق دکھائی نہیں دے رہا. لیکن اہم چیز یہ ہے کہ اب آنے والے دنوں میں اس کے حوالے سے بہت زیادہ تبدیلیاں بھی سامنے آ سکتی ہیں. کرکٹ کمیٹی اپنے طور پر کام کر رہی ہے, نیا چیف سلیکٹر کے بھی اعلان کرنا ہے, کیونکہ اب آگے پاکستان اور افغانستان کی جو سیریز ہے اس میں بھی زیادہ ٹائم نہیں رہ گیا, اور اس کے علاوہ ایشیا کپ ہے, پھر ورلڈ کپ 2023 ہے. تو ٹیمیں سلیکٹ کرنی ہے, پلیئرز کی کارکردگی جانچنی ہے. تو سلیکٹرز اور سلیکشن کمیٹی کا اعلان بہت جلد متوقع ہے اور ایسا ہونا بھی چاہیے. اب دیکھنا یہ ہے کہ اس ہفتے کہ جو کرا فعال ہے کس کے نام نکلتا ہے. چیف سلیکٹر کے لیے موجودہ وقت میں مشتاق احمد کے نام پر غور کیا جا رہا ہے, انضمام الحق ہیں, اظہر علی ہیں, اور اس کے علاوہ جو نام تھے ان میں تو منع کر چکے ہیں. راشد لطیف نے آج خود منع کیا ہے, مصباح الحق نے منع کیا ہے کہ وہ یہ عہدہ قبول نہیں کریں گے. وقار یونس بھی دلچسپی نہیں رکھتے, جبکہ اس کے ساتھ ساتھ محمد حفیظ کو بھی پیشکش کی گئی تھی, وہ بھی اس حوالے سے کوئی دلچسپی نہیں رکھتے. تو پھر صورتحال واضح ہے کہ انضمام الحق جو کہ اس سے پہلے بھی چیف سلیکٹر کا کام کر چکے ہیں, اور اپنے طور پر انہوں نے اپنے دور میں بہترین سلیکشن کی تھی, بہترین کھلاڑی پاکستان کو دیے تھے, وہ اپنی مرضی کر رہے تھے, اور ان کے سلیکشن کے حوالے سے بہت ساری چیزیں کلیئر تھیں. اور اس کے علاوہ چیف سلیکٹر محمد وسیم, گو کہ ان کے اوپر بہت زیادہ تنقید ہوتی رہی کہ ان کو لیپ ٹاپ چیف سلیکٹر کہا گیا, لیکن اوورال دیکھا جائے تو ان کے دور میں بھی پاکستان نے خاصی بہتر کارکردگی دکھائی اور کئی نئے کھلاڑی ابھر کر سامنے آئے, تو اس کا کریڈٹ بھی دینا چاہیے. لیکن اب دیکھنا یہ ہے کہ ذکا اشرف اور جن کے مشیر ہیں مصباح الحق, وہ کون سی نئی ٹیم لاتے ہیں. اگر مشتاق احمد آ جاتے ہیں تو ان کا بھی پاکستان کے ڈومیسٹک کرکٹ میں بہت زیادہ تجربہ ہے. پاکستان کی جو نیشنل اکیڈمی ہے اس میں بھی وہ کوچنگ کرتے رہے ہیں, پاکستان کی ڈومیسٹک ٹیموں کے ساتھ بھی وہ منسلک رہے ہیں. تو اوورال ان کو پاکستان کے جو نوجوان ابھرتے ہوئے پلیئرز ہیں ان کی کارکردگی کے بارے میں بہت زیادہ وسیع تجربہ ہے, ان کے بارے میں ان کو جانکاری ہے. لیکن اہم چیز یہ ہے کہ کیا مشتاق احمد یا انضمام الحق کے علاوہ بھی کوئی اور آپشن زیر غور ہے. اس کے حوالے سے فی الحال تو کوئی اطلاعات یا کوئی نام سامنے نہیں آیا, لیکن بعض ذرائع یہ کہہ رہے ہیں کہ مصباح الحق نے بہت سارے نام ذکا اشرف کو پیش کر دیے ہیں, اور کرکٹ کمیٹی اس حوالے سے حتمی فیصلہ کرے گی. اب اس میں جو ہے ہو سکتا ہے کہ شعیب اختر کا نام بھی لیا جا رہا ہو, لیکن شعیب اختر شاید چیف سلیکٹر کے عہدے کے علاوہ کام نہیں کریں گے. وہ تو بڑا عہدہ چاہتے ہیں, ایون کہ وہ تو چیئرمین پی سی بی بننے کی خواہش کا اظہار کرتے ہیں, جو کہ شاید اس طرح کا ممکن نہیں ہوتا. اس میں آپ بدقسمتی کہہ لیں یا ہمارا نظام ایسا ہے, اس میں ووٹنگ کے ذریعے یا ٹرانسپیرنٹ عمل ہے اس کے ذریعے کوئی نہیں آتا, بلکہ یہاں پر سیاسی اثر رسوخ ہوتا ہے, جس کی وجہ سے کوئی چیئرمین بن جاتا ہے, کوئی اور چیزیں کوئی اور عہدہ قبول کر لیتا ہے یا ان کو مل جاتا ہے. لیکن اب دیکھنا یہ ہے کہ چیف سلیکٹر اگر انضمام الحق آتے ہیں تو ان کی کیا پالیسی وہی ہوگی کہ ان کے اوپر جو سخت گیر ہونے کا ایک الزام ہے, کیا وہ اس کے اوپر کام کرتے ہوئے ورلڈ کپ 2023 کے لیے بہترین کمبینیشن کی ٹیم تیار کر سکیں گے, یا پھر دوبارہ چیف سلیکٹر محمد وسیم کی طرز پر کوئی نیا چیف سلیکٹر لایا جائے گا جس کو جو ہے فیڈ بیک کہیں اور سے ملے, سلیکشن کہیں اور سے ہو اور وہ محض اعلان کر دے. تو یہ چیزیں بھی خاصی دلچسپ ہوں گی کہ آنے والے دنوں میں اس کے حوالے سے کیا بڑا فیصلہ ہوتا ہے. لیکن امید ہے کہ جو بھی فیصلہ ہوگا پاکستان کرکٹ کے حق میں بہتر فیصلہ ہوگا.